न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। छत्तीसगढ़ के कई जिला म परत हे कड़ाका के ठंड। कोहरा ले ढंकिस कई इलाका। कई जिला म शीतलहर के प्रकोप ल देखत प्रदेश के कई जिला कलेक्टर मन स्कूल मन म 3 दिन के छुट्टी करिस घोषित। अर्धवार्षिक परीक्षा करे गइस स्थगित। रायपुर के साइंस कॉलेज ग्राउंड म चौपाटी के विरोध म बवाल नइ लेवत हे थमे के नाव। पूर्व मंत्री राजेश मूणत सैकड़ों कार्यकर्ता के साथ देवत हे अनिश्चितकालीन धरना। मूणत कहिस, मास्टर प्लान के नियम के खिलाफ कोर्ट तक पहुंचिस मामला। कोंडागांव म धर्मांतरण के मुद्दा म बंद ल लेके सर्व आदिवासी समाज के जिलाध्यक्ष भंगाराम दिहिस बड़का बयान। कहिस, सर्व आदिवासी समाज बंद के समाज नइ करय समर्थन, आदिवासी मन ल लड़ाए जावत हे आदिवासी मन के खिलाफ। दुर्ग के ननकट्टी धान खरीदी केंद्र म एक कति भीगत रहिस हजारों क्विंटल धान, त उहें दूसर कति कार्यालय प्रबंधक अपन साथी मन साथ मनावत रहिस दारू पार्टी। दारू के नशा म मिले प्रबंधक अविनाश बंछोर धान नइ भीगे के करिस दावा। बिलासपुर पचपेड़ी थाना क्षेत्र के धुरवाकारी म शराब के नशा म युवक फांसी लगा के करिस आत्महत्या। झगड़ा होय म पत्नी लइका मन ल लेके चल दिहिस मइके। दूसर दिन दुखी पति नीतीश भारद्वाज फंदा म लटक के दिहिस जान। युवक रहिस आदतन शराबी। बालोद म बिहाव के झांसा दे के युवती ले दुष्कर्म करे के आइस मामला। युवक द्वारा अनाचार करे के बाद प्रेमिका के गर्भवती होए म जहर के डिब्बा दे के जंगल म छोड़ के होइस फरार। पीड़िता के शिकायत म आरोपी सालिक राम टावरे ल करे गिस गिरफ्तार। बेमेतरा बेरला अहिवारा मार्ग म ग्राम पेंड्री तराई कना भिलाई से लहुटत भाजपा जिला उपाध्यक्ष संतोषी साहू के कार ऊपर तीन नकाबपोश बदमाश मन पथरा ले करिन हमला। कार के सामने के शीशा होइस क्षतिग्रस्त। पेड़ ले टकराए बर बाल-बाल बांचिस कार। मुंगेली लोरमी के अचानकमार टाइगर रिजर्व क्षेत्र म ये दिन हाथी मन के आतंक हे जारी। एटीआर के बफर जोन क्षेत्र म कई घर ल पहुंचाइस नुकसान। खुड़िया पुलिस चौकी क्षेत्र के बिसौनी गांव म हाथी ले बांचे बर भागत गर्भवती महिला रामकुमारी बैगा के गिरे ले होइस मौत, दू लोगन हे घायल। नारायणपुर म धर्मांतरण ल लेके होए बवाल के बाद इलाका म तनाव के बने स्थिति। फोर्स अब भी प्रभावित क्षेत्र म हे तैनात। ईसाई बने लोगन के उखाड़े जावत हे कब्र। तेजी ले बाढ़त धर्मांतरण ले संस्कृति नष्ट होए के आदिवासी मन ल हे डर। कांकेर के हाटकर्रा तारांदुल मार्ग म ग्राम बनोली कना अनियंत्रित होके पेड़ ले टकराइस बाइक सवार युवक। हादसा म युवक के मौका म ही होइस मौत। मृतक के अब तक नइ हो पाए शिनाख्त। फिलहाल कार्रवाई म जुटिस पुलिस। उप संचालक जनसंपर्क अधिकारी छगन लाल लोनहरे के होइस तबादला। बेमेतरा म भेंट मुलाकात के दौरान मुख्यमंत्री ले पत्रकार मन करे रहिन शिकायत। बेमेतरा ले जगदलपुर करे गइस तबादला। विश्वास राव मस्के, डिप्टी कलेक्टर जिला ल आगामी आदेश तक सहायक संचालक जिला जनसंपर्क कार्यालय बेमेतरा के सौंपे गइस अतिरिक्त प्रभार। बलौदाबाजार के पलारी म अलग-अलग दुर्घटना म तीन लोगन के होइस मौत। रोहासी रोड कना पिकअप के ठोकर ले बाइक सवार एक व्यक्ति के होइस मौत। दूसर घटना म 20 वर्षीय युवती ह कीटनाशक दवा के सेवन कर त एक 55 वर्षीय अधेड़ ह फांसी लगा के करिस आत्महत्या। तीनों मामला के जांच म जुटिस पलारी पुलिस। ये दारी गणतंत्र दिवस के दिन राजपथ म नइ दिखय छत्तीसगढ़ के झांकी। मिलेट मिशन ऊपर आधारित बने हे झांकी। मंत्री अमरजीत भगत झांकी के चयन नइ होए ला बताइस निराशाजनक। कहिस, प्रधानमंत्री भी मिलेट मिशन के करे रहिस तारीफ। छत्तीसगढ़ के साथ होवत हे पक्षपात। 7 जनवरी के गृह मंत्री अमित शाह आही कोरबा। अरुण साव सभा स्थल के लिहिस जायजा। ये दौरान शाह आकांक्षी जिला मन म जारी योजना के करही समीक्षा। साथ ही भाजपा के वरिष्ठ नेता मन ले घलो करही मुलाकात। नवा बछर म छत्तीसगढ़ म विधानसभा चुनाव ल लेके शाह के दौरा ल माने जावत हे अहम। बेमेतरा परपोड़ी थाना क्षेत्र के गोड़मर्रा गांव म एक युवक ह दूसर युवक के करिस हत्या। आरोपी मनोहर कोसरे ल पुलिस करिस गिरफ्तार। गांव के धर्मदास ले मोबाइल गेम खेले के बात ल लेके होए विवाद म गुस्साए युवक ह धर्मदास के ऊपर लात, घूंसा अउ डंडा ले करे रहिस ताबड़तोड़ हमला। बिलासपुर म बड़का संख्या म महिला मन कलेक्ट्रेट के करिन घेराव। अवैध शराब दुकान बंद करे जाए के मांग ल लेके करिन नाराबाजी। शराब दुकान के वजह ले ग्रामीण महिला मन ल होवत हे परेशानी। तखतपुर के सरसेनी के रहइया हे जम्मो महिला। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।